शिव जी हे, जे राम कथा सुन के घोलहंडम जीव परे हे, ते नानमुन बात हे। कइसे? वो बतात जाय, ग्रहण करत जाय, जतका वेद पुराण हे तेकर सबके ज्ञान, हाँ, अर्जन करिस, लेकिन वेद में बांधे नहीं सकिस ओला। हाँ, मोला दुनिया में प्रवचन देना हे, मोला यज्ञ हवन करना हे, साधु हों त कथा बोलना हे, अइसे बात नहीं हे। ओला बांधे नहीं सकिस, केवल निराकार आराधना करत चले जात हे अउ रेंगत रेंगत वेद के पाठन करे। कोनो ढेला मारे, कोनो बाबा कहिके धुर्रा ल छीतत हे, तब ले ओला कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वइसने भ्रमण करत करत कहाँ पहुंचिस ओहा? गंगा जी टाप में। त गंगा जी टाप में कहूं श्रापित रहे रहय, कोन? परीक्षित। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला सिंगी ऋषि श्राप दे के 7 दिन के अंदर तोला तक्षक नाग डस दिही, तोर बबा नहीं बांचे, मरबे कहे। ओमन कथे, "भगवान, कइसे करंव?" त गंगा के दर्शन करे बर दोष अकट्ठे, सांप चाबना ह दोष हे। सांप चाबही कोनो ला अच्छा बात नहीं होय, वो दोष हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दोष के निवारण कामे होथे? गंगा के दर्शन करबे तेमे, गंगा में स्नान करबे तेमे। जेला दोष हे ना, तेला गंगा स्नान करे बर भेजथे पंडित देवता मन। ते जा गंगा जी के स्नान करके आबे, ओला देखबे ततका म तोर दोष कट जाही। नानमुन बात हे, कइसे? अउ सांप कोनो ल चाबत हे ते बड़े जान दोष हे। हव, बांच गे, बांच गे, नहीं बांची त ओकर ददा नहीं बांचे हुआ। हे नहीं, अउ बांच गे त फेर सोच ले, तोर बड़े जान दोष हे, पूजा पाठ करवाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गंगा के दर्शन करबे तेमे दोष अकट्ठे, गंगा के पान करबे, स्नान करबे तेमे दोष अकट्ठे। उही कर रहे रहय ओमन पति अउ पत्नी, उही कर सुखदेव अइस, वो सुखदेव जानत नहीं रहिस के परीक्षित ला श्राप मिले हे कहे। कइसे? अइसे अइसे बात महाराज, 7 दिन में मैं मर जाहूं, अब तो वेद के ज्ञाता हो, कोई उपाय हो बताहू। कहे लगे, 7 दिन के समय हे परीक्षित, मैं ले 7 दिन में तोल कथा श्रवण कराहूं, बइठ। अब उही दिन 7 दिन के भागवत के कथा सुनइस, हे नी, मरना तय हे, 7 दिन में मरही। वो भागवत कथा सुनही त अमर हो जाही, अइसे बात नहीं, ओला मरना हे, काबर मृत्यु सत्य हे। ओतका दिन ले डर रहिस हे परीक्षित ला के मोला सांप ह चाब दिही कहि। अउ 7 दिन ले भागवत कथा सुनिस नी, परीक्षित तैयार हो गे। आ चाब ददा, मरना सबो ल हे, हे नी, मोर काल ह सांप रूप में आत हे। ये विवेक होथे कथा सुने से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले श्राप मिलिस तब मरे बर तैयार नहीं रहिस हे। हाँ, परीक्षित। अउ 7 दिन ले कथा सुनइस ना, तब भक्ति आ गे, ज्ञान हो गे, वैराग्य हो गे, त्याग हो गे, अउ चारों चीज जेकर में रथे, उही भागवत सुनथे अउ उही भागवत बोलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही भागवत सफल होइस ददा। परीक्षित कथा सुनिस, श्रवण करिस, अउ सांप अइस तेल स्वागत करिस, "आव, आव महाराज, काल ह सब ल लेगना हे, भगवान हे तेला जाना पड़ही, त मैं थोरे अमर हूँ, ले चाब।" वो काल के स्वागत करिस वो। कइसे? आजकल भागवत होथे तब परीक्षित, परीक्षित मन, भागवत होही, चढ़ौतरी करही, अगले साल बर अउ नरिहर देथे, अउ आबे महाराज कही, वो भागवत सफल हे? वो परीक्षित भागवत करवई ते मर गे, तर गे, अभी मन हर साल करवाते छन हमन। बात समझ आत हे? अरे एक घांव भागवत कथा सुनबे त तोला वैराग्य हो जाना चाहिए। कइसे? त आजकल तो हमन 12 महीना भागवत करवात हन, वो पारा भागवत होही तहन ये पारा, तहन हमर घर तो अगले साल अउ देहनिया, उच महाराज अउ वही। त के साल ले उच उच महाराज ह बोलत रही कथा में। भागवत अइसे 7 दिन के समय हे अउ 7 दिन में परीक्षित ह मरे बर, हाँ, तैयार हो गे, स्वागत करिस हे, परीक्षित ह तर गे। अउ हमन ह वो गोकर्ण वाला कथा, वो धुंधकारी प्रेत ह तर गे अउ सुनत रहिन ते मन नी तरिन। ओकर ध्यान नहीं रहिस कथा में, हे नी? ओकर बर पार्षद अइस, वो खंभा में, वो बांस के खंभा में रथे प्रेत, तेकर बर वो ध्यान लगा के सुनिन, मोला तरना हे कहिके। अउ मइनसे मन, "हो तो हे दई भागवत ह।" नी सुनिन, पार्षद अइस लेग गे, सब झन गोकर्ण ल कथे, "त ये कइसे तर गे गा?" हमन ह कथे, "तुमन नी सुने हो दाई हो, तुम्हार ध्यान अलग।" ले अगले साल अउ कबे बाबा, हमन बने सुनबो। अगले साल अउ होइस भागवत, आधा झन बने सुनिन, आधा झन नी सुनिन। फेर चल दिन, आधा झन नी सुनिन, ते मन अउ करवइन, त उसने बूता हे। सुखदेव महाराज भागवत किही त परीक्षित तर गे, गोकर्ण महाराज भागवत किही त आधा आधा तरत जाय। जे ध्यान लगा के सुनी तेकर बर पार्षद आय। नानमुन बात हे, आज भी वो होथे त कथा म ध्यान रथे, ते फल ल पाथे, अंते तंते देखथे ते काला फल ल पाही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। हे नी भाई, ते सुनबेच नहीं ध्यान लगा त बात सफल थोरे होही। कथा म ध्यान रहना चाहिए त बड़ा सौभाग्य। हाँ, लखन मोबाइल जोन नगरदा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हर्षिता व रोहित, हाँ, रंगबेल, कोरबा से 100 रुपये द्रव्य दान। अनुराग योगेश यादव, रंगबेल, कोरबा से 100 रुपये द्रव्य दान। हाँ, घनश्याम, घनश्याम हरे का? घनश्याम साहू, हाँ, सुनसुनिया से 100 रुपया भगवान के चरण कमल में, द्वारिका साहू नगरदा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। तो बड़ा भाव से परीक्षित, हे नी, मोक्ष कथा, सुखदेव जन्म कथा बोले रहेन के भगवान के कथा सुनबे ते में का होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहंड असन में जीव पर जाथे, त हमन जीवत हन ते में असर नहीं होई वो। हे नी? ये कथा में मृत आत्मा रथे, तेन शांति प्रदान होथे। ये भाव से ये कथा ला अमर कथा के प्रसारण रखे रहेन। तो बड़ा धन्यवाद हमर मारुति भैया जी, भरत, हाँ, भैया जी, हाँ, ये मन ला, और ओकर मामा श्री फिरतूराम साहू जी के द्वारा, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। राम कृपाल साहू नगरदा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। तो परम पूज्य, हाँ, स्वर्गीय छतराम साहू जी के चतुर्थ पुण्यतिथि, हे नी, माता, हाँ, पिता के आशीर्वाद, एकरे सेती ही पुत्र के उद्गार होथे, पुत्र के विकास होथे। अब बड़ा धन्यवाद हे हमर मारुति और, हाँ, भरत साहू जी ले, जो माता पिता, हे नी, आशीर्वाद बर इमन पुण्यतिथि के आयोजन करे हे। पिताश्री के पुण्यतिथि के आशीर्वाद ओमन ल प्रदान हो और भगवत कृपा प्राप्त हो। हमेशा धर्म काम होते रहे ओकर घर में, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भावना से बानी यहीं विराम देबो। तो चलो, साहू परिवार से निवेदन, आरती, ओकर बाद फिर बानी विराम देबो। तो आ जाओ मारुति साहू, भरत साहू सब परिवार, आरती, ओकर बाद बानी विराम। और चलो आरती जलात ले ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा खड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, दिल्ली से भाविका साहू, पिता सुरेश, माता जी मेधु साहू, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। गरीबा सुमन पवन साहू, हाँ, 300 रुपये द्रव्य दान नगरदा से भगवान के चरण कमल में। हाँ, तो आ जाओ, आपो मन खड़े हो जाओ आरती में। आरती कर लो तब जाहू दाई हो। हाँ, सब लोग खड़े हो। हाँ, गजेश श्रीवास भैया मन के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। आ जाओ, सब परिवार आ जाओ। श्रीमान मारुति साहू जी, धर्मपत्नी, और भरत साहू जी, हमर बड़े भैया मन, बड़ा पुण्य काम करे हे अपन पिता के चतुर्थ पुण्य तिथि, है नी, में भगवत कथा का आयोजन। बड़ा धन्यवाद हमर साहू परिवार ला, समस्त परिवार ला धन्यवाद हे। अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो ओकर घर में। हाँ, 16 ठन बस हे ते अउ 18 ठन हो जाए दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो सब आगे बढ़ाथे आदमी ला, लक्ष्मी कृपा, भगवान के नारायण के आराधना करत हे, कर्म अच्छा हे तो लक्ष्मी के साथ रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो आरती कर लो तब ले सुते ते सुते रहन दे। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर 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 की। गौरम करुणावतारम संसार सारम। च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। नगरदा पावन धाम की जय। जय बोलैया की जय। भात खाके सुतैया मन की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला भोलानाथ धर्म की।